कन्हय् खुन्हु सुथ न्हापां गणेशमानं थःत बांलाक पाः मानय् याःम्ह मनूयात सुभाय् बियाः बिदा फ्वन। अनं व तप्यंक पलाः न्ह्याकल। न्हिच्छि तक व न्ह्याःगु न्ह्याथं न्हिथं खुन्हु थें वपाखे लजुवाःतय् मिखा मजू। न्हि बिना वन, बेनीघाट थ्यन, घाट लगय् जुइगु थासय् वन। घाट छिकीपिं माझित धाःसा अबलय् अन खने मदु। अले घौपलख अन हे ग्वतल। न्हिच्छि लँय् जुयाः त्यानाच्वंम्ह लजुवालं भुसुक्क न्ह्यः वय्कल। न्ह्यलं चाःबलय् सन्ध्याकाःया जुइत्यंगु। फुक्क यात्रुत खुसि सी धुंकल। छम्ह हे जक माझि वारीपाखे ल्यं दनि। वया न्ह्यलं चाःगु खनाः व माझि हाला हल, "वनेगुसा याकनं वा, गज्याःम्ह मनू खः ले या, च्वय् नं नांगां, क्वय् नं नांगां।" गणेशमानं हथासं थःगु म्हय् स्वल। छ्यनय् पुयातःगु तपुलि न्ह्यलय् कुतुं वने धुंकल। अले कय्ताय् द्यःने हिनातःगु कापः नं जँय् मदु। वं हथासं कापः हिन, तपुलि मालाः पुल। थःके दुगु ध्यबा यक्व म्हो जूगुलिं वयात कवय् जुइत बाध्य जुल। माझिं खुसि सिकाच्वंबलय् व नाप खँ ल्हानाः गणेशमानं वयागु ज्यालाया पलेसा थःम्हं फिनातइगु लं बीगु बिचाः प्वंकल। ध्यबा निगः प्यंगःया पलेसा लं हे काये दइगु खँ न्यनाः माझि नं दंग जुल। मेखे गणेशमानया नं ध्यबा ल्यनीगु जुल। खुसि छि सिधय्वं वं लं त्वयाः माझियात बिल। सँ हाःगु जुल। लिक्कसं च्वंगु गामय् थ्यनेवं बास माः जुल। बाय् जक मखु, वयात नसा नं मले माःगु दु, तर व गामय् वयात सुनानं नकेगु बिचाः मयाः। निखा स्वखा छेँय् दुस्वतं नं वयात सुनानं बाय् मब्यू। व गां माझितय्गु गां जुयाच्वन, उकिं व गांया नां हे माझि गां। व गांया माझितय् दुंगा चले याइगु ज्या, नयेगु नसा ला अन द हे मदु। गणेशमानं छ्याकापतिं स्वःजुल, व अथे जुयाच्वंगु छम्ह बुरिं स्वयाच्वंगु जुयाच्वन। गणेशमानया थ्व अवस्था खनाः वया माया वन थें बुरिं वयात सःतल। बुरिया लिक्क थ्यनेवं गणेशमानं छाय् सःतागु धकाः न्यन। बुरिं धाल, "थ्व गामय् गनं नं बाय् च्वने बी मखु बाबु। छ गनं वइगु? थ्व गां ला माझितय्गु खः, गन वनेगु? थन नयेगु मदु, नयेगु दक्वं पिने हयेमाः।" गणेशमानं थःगु परिचय न्हापा बिया थें हे मांया भाकल पुजा यायेत माईस्थान वनेत वइगु धकाः लिसः बिल। वया खँ न्यनाः मेगु छगू निगू न्ह्यसः तयाः बुरिं धाल, "बाबु, जि थ्व माझि गामय् च्वंम्ह जूसां जि माझि ला मखु, जि नेवाः खः। छंगु हालत खनाः जितः माया वनाः सःतागु। अथे ला जिके जक नयेगु गनं दु धकाः। अथेसां त्याना काः वःम्हय्सित चच्छि च्वनेत बाय् ला जिं बी फु।" बुरिं थःत नेवाः धाःगुलिं गणेशमानं थःगु वास्तविक जात हे कनेगु भिं जुइ धयाः लिसः बिल। व स्यस्यः धासेंलि व बुरिं वयात छेँय् दुत काल। व छेँय् मां व काय् निम्ह जक। नयेत धकाः सियातःगु कःनि, मुस्या व निम्हय्सित जक पाय्छि। निम्हय्सिया भाग स्वम्हय्सिनं इनाः नयेमाल। गणेशमानं थःगु तपुलि त्वयाः उकी कःनि मुस्या फयाः काल। गुन्द्रुक नाप कःनि मुस्या म्वार म्वार न्ह्यल। थुकथं वया निन्हु खुन्हुया छाक नं तरे जुल। नये धुनेवं गणेशमान फलय् वनाः ग्वतल। बुरि दुने सुसाःकुसाः यानाच्वन। गणेशमानया नुगलय् अनेक खँ बुया वयाच्वन। उबलय् थः मचाबलय् मां अबुपिन्सं कनातःगु खँ लुमना वल। वया तापाःबाज्यां वयात तःधिकःम्ह छुइ धकाः तसकं मतिना व तितिपिपा यानातःगु जुयाच्वन। वया हे बलं सूर्य विनायकय् यंकाः गणेशमानयात मचा जंक्व याःगु। नापं सूर्य विनायकया नामं वइगु नां गणेशमान धकाः छुनातःगु जुयाच्वन। तापाःबाज्यां सदां छुइ मचायात मुलय् तयाः म्हितकं म्हितकं कलाःम्हय्सित थथे धयाच्वनीगु, "जिमि छुइ चानचुन जुइ मखु, पुर्खायात नरकं तरे याइम्ह जक मखु, अवश्य तःधंम्ह मनू जुइ।" थुज्याःगु खँ गणेशमान मचाबलय् थः मांयापाखें न्यनातःगु खः। तर अज्ञात थासय् ग्वतलाः च्वंच्वं वया बिचाः वल। भविष्य तःधं जुइ धाःम्ह थौं उकी पाय्छि अःखः जन्मकाःछि कैदी सजाँय फयेमाःगु, झ्यालखानां बिस्युं वयाः जीउ ज्यान बचय् यायेमाःगु इत्यादि जक थःगु कपालय् च्वयातः थें च्वनावल। गुकथं तापालय् थ्यंकाः रानीतय् ल्हातं मुक्त जुइगु धइगु थ्व हे जक बिचाः वयाः देशया भाग्य हीकेगु धइगु ला वं म्हगसय् नं बिचाः याये मफुत। थज्याःगु आदि थःगु भविष्य बारे बिचाः यायां गणेशमानया मिखां ख्वबि स्वः स्वः वल, सुक सुक यानाः ख्वल। वया इलय् वया न्ह्यःने पुतुं फ्यतुनाः क्वार क्वार सः वय्क बजां त्वनाच्वंम्ह छेँ थुवाः बुरिया मिखा नं वइगु ख्वालय् जुल। मिखां ख्वबि बाः बाः वय्काच्वंम्ह गणेशमानयात खनाः बुरिं धाल, "छाय् ख्वयागु बाबु? जितः खनाः थः मां लुमना वल कि छु?" गणेशमानं थःगु होश चुलि ब्याःगुलिं झसंग वन, हतपत थःत प्वःचिनाः लिसः बिल, "खः, छितः खनाः जिमि मां लुमंसे वल, जिमि मां नं छिथें च्वं। त्वःता वया यक्व दय्कल, गबलय् छेँय् थ्यंकाः मांया ख्वाः स्वये दइगु। ख्वये मते बाबु, ख्वये मते, छेँय् थ्यं थ्यनी नि निन्हु प्यन्हु। थथे ल्याय्म्ह जुयाः नं नुगः स्याके माः ला?" थथे खँ ल्हाल्हां द्यनेगु ई जुल। व हे फलय् गणेशमान द्यन, चा अन हे फुत। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां व बुरिके बिदा कयाः वन। मनकामना माइथाय् वनेगु लँय् न्ह्याः वनाच्वन। ई न्ह्यानाच्वन, निभाः तसकं थिनावल। आः गणेशमानयात नये नं पितिनावल। न्ह्यथं खुन्हु बहनी प्वाः जाय्क नये मखंगुलिं नुगलं आँटय् जक यायेवं शरीरं वने फइ मखु। थथे फुसां मफुसां व फुजेल तं थ्यनेवं व लँया सिथय् याकला प्याकला वनाः थसः पात। अनं उखे पलाः न्ह्याकेगु वइके शक्ति मवल। त्यानु चायाः व निराश जुयाः व गबाय्त अन तुं थसः पायाच्वन। ताउ जाय्‌काः वया लँपाखे निम्ह मिस्त वल। दक्व इचा ज्वनातःगुलिं इपिं घाँय् लः वःपिं थें च्वं। लँय् सिथय् सँ हे मस्यंसे ग्वारातुलाच्वंम्ह मनू खनाः इपिं ग्यानाः वल। इपिं निम्हं न्ह्यःने थ्यंक वयाः क्वथिक स्वल। गणेशमान धाःसा मिखा पुलुपुलु कनाः ग्वारातुलाच्वन। इमिसं छं म्ह जक मफु ला खः धकाः न्यंगु न्ह्यसःया लिसलय् गणेशमानं चिसलं धाल, ल्वगि ला मखु, मांया भाकलय् पुजा बीत माइथान वइगु। वइबलय् ला बहय् ल्हाः लँय् न्यासि वइगु त्यानुयाः नये पित्याःगुलिं सने हे मफुत। लः दुने पिहां चायाः क्वथु हे गन, लः भचा त्वने दःसा ज्यू। हरे, गबलें गबलें गय् जक जुइ, छम्ह मिसां धाल। थौं हे लः ज्वना वये ल्वःमन का। मेम्ह मिसां जँय् वासिफासि यानाः छब्वाः कःनि पिकयाः गणेशमानयात बिल। आः थ्व छब्वाः कःनि नयासां प्याःचाः लंकि। थनं भचा च्वय् वनेवं गां छगू वइ, अन लः दइ। ना, कःनि न। थुलि धयाः व भलानपिं निम्ह मिस्त क्वहां वन। गणेशमानं कःनि भ्वाः तित। व मिस्तय्‌सं लँय् वं ल्हानावंगु खँ गणेशमानं इपिं दमय् धइ सिल, तर वं कःनि नं न्ह्यया तुं च्वन। त्यानुयाः यातेपाते वनाच्वंबलय् छब्वाः कःनि नःबलय् नं तःधंगु तिबः ब्यू। छब्वाःचा कःनि ब्यूगु तिबलय् गणेशमानं हथासं पाः घल। व दमय्‌तय्‌सं धाःगु च्वय् गामय् थ्यंकल। अन वं छेँय् फलय् छगः करुवा खन। स्वयेत छुं मधासे प्याःचाःगु झ्वकय् उकी च्वंगु लः दक्व घटघट यानाः त्वन। लः त्वनेवं तिनि थल क्वय् तल। थः नं थसः पाल। पलख लिपा तिनि गणेशमानं अन च्वनाच्वंपिं मनूतलिसे खँ ल्हात। अन हे वं छुं नसा न्यायेत नं स्वल। उबलय् तिनि वं सिल, व पसः नाय्‌यागु जुयाच्वन। थ्व खँय् छुं हे च्यूताः मतसे व नयेगु न्यायेत स्वल, तर पसलय् थःम्हय्‌सिनं हे मीगु बिचाः मयाः। खँय् खँय् गणेशमानं थःत क्षेत्री जातिया मनू धकाः धाःगुलिं व पसलय् नाय्‌नं लिक्कसं च्वंगु छम्ह क्षेत्रीया छेँ क्यनाबिल। अन गणेशमानं नइक्याः भचा न्यानाः नल, अले प्वाः दंक लः त्वन। थ्व गांयात फुजेल गां धाइगु जुयाच्वन। अन हे पलख झासु लनाः अनं वं मेगु बासं च्वने थाय् मथ्यंतले पलाः न्ह्याकल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां अनं पलाः न्ह्याकाः गणेशमान जा नयेगु इलय् छगू गामय् थ्यंकः वन। गामय् ठ्याक्क स्वयाः छखा छेँय् वनाः नयेगु फ्वन। छम्ह बुरिया छेँ। व बुरिया 15 ता 16 ततय् छय् छम्ह सिवाय् मेपिं सुं हे मरु। बुरी व हे छय्‌त सपः प्यनाच्वंगु बुरिं गणेशमानयात छेँय् फलय् फ्यतुकाः भुतू च्याकः वन। गणेशमानं नयाच्वंबलय् बुरिं व लिसें उगु थुगु खँ न्ह्यथन। गणेशमानं थः नकतिनि 16 दँ 20 दँ तिनि दुम्ह, इहिपाः मजूनिम्ह व मांया भाकलय् मनोकामना पूरा यायेत म्ये न्याःवंम्ह दाजुलिसे बाया वइगु व हानं गोर्खाय् वनाः दाजुयात नापलाये मानिगु इत्यादि धयाः थःत म्हसीक बिल। खँया झ्वलय् थःगु छेँ पूर्व 1 नम्बरय्, अले थः क्षेत्री धकाः नं कन। थ्व खँ न्यनाः बुरिं धाल, बाबु, छं खँ ल्हाःगु न्यनेबलय् छ क्षेत्री थें ला मच्वं, छ ला नेवाः थें च्वं, मखु ला? खःगु खँ धा। गणेशमानं बुरियात अप्वः झंगः लाये मफुत, हारय् चायाः धायेमाल, खः, जिमि बुबा क्षेत्री, मां जक नेवाः श्रेष्ठ, जि अप्वः पाजुपिन्थाय् जक च्वनीगु। अथेसा बुरिं धाल, छं थःत नेवाः धायेगु या, क्षेत्री धाये मते। क्षेत्री धयागु स्वयाः नेवाः धायेगु भिं। जि नं श्रेष्ठ हे खः, जि नं सुं हे मरु, दुम्ह छय् काय् नं त्वःता वन, छम्ह छय् दु, न्हाचः छन्त जातना ब्यूम्ह। छं खँ हे खं नि, तइसे च्वं, बाःनं लाः तःधिकः नं जुइधुंकल, बिया छ्वयेगु ई नं जुल। थ्व निखां जिगु हे छेँ खः, बुँ नं दये दु, तिसा वसः नं मरु धाये मज्यू, भचा भचा ला जुरय् यानातयागु दु, छछाः नयेत धइथें गाः। दुम्ह छम्ह छय्‌यात मेथाय् बिया छ्वयां छु याये? ल्हाःतुति संके मफइबलय् थःत सुनां सुसाःकुसाः याइ? बाबु, छ थन हे च्वँ, छय्‌या इहिपाः छ नापं यानाबी, न्ह्याथाय् च्वंसां छु धकाः। थःगु थाय्‌बाय् गन पाय्‌छि जुल, अन हे च्वनेमाः। छेँय् दाजु दये दु, मांयात स्वये स्वइ। बाबु थन च्वनाः छुं सिनी मखु। छु धया? च्वँ ना बाबु, थन हे च्वँ। गोर्खाय् दाजुयात नापलानाः थ्व हे खँ कं, छेँ लिहां वने मते। का, बिचाः या जिं धयागु खँ। झी नेवाःतय् थितिरिति मतिना हे मेगु, मेगु जाति थें मखु। अथे ला जिगु खँ ला थन गामय् जक न्यना स्वःसां गाः। आः ला छ नं इहिपाः याये त्यःगु उमेरयाम्ह जुइ धुंकल। न्ह्यागु ज्या नं इलय् यायेगु बांलाः। थज्याःगु खँ बुरिं ताउति ल्हात। गणेशमानं वइगु खँ न्यनाच्वन। आखिर थज्याःगु खँया लिसः व थः याकःचां बी मफइगु व मां दाजुयाके न्यने मानिगु खँ कन। नुगलं नुगलय् धाःसा परिस्थितिया विडम्बना खनाः त्वालां च्वनाच्वन। गणेशमान वनेत हथाय् चायाः बुरिके बिदा फ्वन। वं हाकनं धाल, दाजुयात नापलानाः खँ ल्हानाः थ्व हे लँ लिहां वा ना बाबु। जिं धयागु खँ बांलाक लुमंकि। बुरिया जिद्दी खनाः गणेशमानं मां व दाजुयाके न्यनाः लिहां वयेगु कबुल याये हे माल। अनं लिपा तिनि व बुरिया थासं मुक्त जुइ फत। अनं व न्ह्याः वन। सन्ध्याकाः इलय् व मेगु गामय् थ्यंकाः बासं च्वन। अनं मनकामना द्यः आपाः तापाःम्ह जुइ धुंकल। सुथ बहःसिया लँ जक ल्यं दनि। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां गणेशमानं मनकामना थ्यंकाः द्यःया दर्शन यानाः थःगु गच्छेकथं पुजा यात। पुजारीं धाल, द्यःके फ्वनीगु दुसा नुगलय् दुने भक्तिभाव ति, अले द्यवं पूवंका बी। थ्व खँ न्यनाः वं मनमनं द्यःके छता फ्वन। खय्‌त ला गणेशमानं अबलय् छु मनय् तःगु खः धकाः जिं नं मन्यना, वय्‌कलं नं मकं। तर जिगु अनुमानकथं अबलय् वय्‌कलं थः निर्विघ्नपूर्वक विदेशय् थ्यंकेगु बाहेक मेगु छुं हे इच्छा यानादिल जुइ ला। पुजाआजा सिधय्‌काः स्वां सिन्हः कयाः व गोर्खापखे पलाः न्ह्याकल। व खुन्हु गोर्खाया लागां दुने छगू गामय् बाय् च्वन। वया अन नं याकनं हे न्ह्याः वने मास्ति वः, तर नुगलं खना थें गन जुइ, व दथुलं हे दी माल। जःगु तुतिपालि आकाझाकां मनाः वल, अले स्याना नं वल। थुकिं नं छुं हे वास्ता मयासें कन्हय् खुन्हु नं न्यासि वन, तर पालित झन झन मनाः वयाः तुतिं चुइ हे मफुत। बासं च्वं थासय् निन्हु स्वन्हु थात, खि च्वफायेत तकं मेपिन्सं बुया यंके माल। तसकं सास्ती नल। वयात छखे स्याःगु पीर, मेखे याकनं सिमाना पुलाः वने मखंगु पीर झन झन हथाय् चाल। उथाय् लाक्या भाग्यवश व गामय् छम्ह नौनी थ्यंकः वल। गणेशमानयात बुयाः उखें थुखें यानाच्वंगु खनाः छु जूगु धकाः न्यन। तुति मनाः वयाः न्यासि वने मफुगु धाःगु खँ सियाः वं वयागु पालित थियाः स्वल। बिखालु कथं कयाः पाकय् जूगु खः धइगु पक्का यानाः थःगु छलंचां फायाः न्हि फुक्क पिकाल। घाः सफा यानालि पट्टि चिकाबिल। थुलि याये सिधय् वं गणेशमानं तुतिं चुयाः स्वल। तुतिं चुइ फत, स्याःगु नं गन खः गन खः जुइक क्वलात। वं नौनियात यक्व सुभाय् बिल। कालय् वःगु प्वः नं बिस्तारं क्वलात। वय्‌के पीर मन्त। छन्हु निन्हु लिपा गणेशमान ढुक्क जुयाः अनं वनेत कसय् जुल। तर पंगःतय्‌सं धाःसा मत्वःतू। व न्ह्याः वनेत स्वल, तर वं लँ हे सीके मफु। लँय् नापलाःपिं गामातय्‌के न्यनेगु, तर गुम्हेस्यां मस्यू धाइगुसा गुम्हेस्यां निपु सुपु लँ दु धकाः अःखःबतं व गन वने त्यनागु धकाः न्यनेगु। तर गणेशमान हार हे मचासे सरासर दक्षिणपाखे क्वस्याः वना तुं च्वन। व वं गणेशमान छपु खुसि सिथय् थ्यन। खुसि बाः वयाच्वन, बर्खाया खुसि, व नं पर्वतं क्वहां वयाच्वंगु आकाझाकां बाः वइगु लः छ्वाइगु हे जुल। वं खुसि सिथय् 20म्ह 23म्ह मिसातय् पुचः खन। अपिं बाः वःगु म्हो जुइवं खुसि सीत धकाः पियाच्वंपिं खः। अपिं थःथवय् खँ ल्हानाच्वन। बानी धइथें फफुले धुंकल। गुबलय् बाः वइगु कम जुइगु, गुबलय् खुसि चिनाः पारि थ्यंकाः बुँइ ज्या याये दइगु खः ग्व। गबलय् पियाच्वनीगु, थौंया न्हि अथें हे सितिं वनीगु जुल। गणेशमानं अमिगु खँ न्यनाः पलख ला अलमलय् जुल। छुं ई लिपा थःम्हं हइगु कथिं खुसि गपाय् जाः सीकेगु कुतः यात। बिस्तार बिस्तारं पलाः जक छु न्ह्याकल। थुखेपाखे च्वंपिं मिसातय्‌सं ततःसलं सःता हल। धर्मलाइ नानी, जिमित नं खुसि चिका ब्यु बा धाधां बाज्या वंपिं मिसात हाला हल। ल्यासेपिं अथें स्वयाच्वन। गणेशमानयात सुरुसुरु वने ला लिहां वये ला जुल। न्यासि वने ज्यूसां तबि पालितःया घाः बांलाक लाःगु मखुनि। पलख बिचाः याये धुंकाः मिसातय्‌त छम्ह छम्ह यानाः पारि थ्यंकाबिल। बाज्या वंपिन्त न्हापां व ल्यासेतय्‌त लिपा पालंपाः वं 23म्हेसित खुसि चिकाबिल। थथे यातले यक्व ई बित। तर वं मौकाय् याःगु ग्वाहालिया निंतिं व पुचःया छम्ह बाज्या वं मिसां वयात सुवाः ब्यूवं धाल, नानी, छंगु जय जुइमा। जिमित दया यानाः उपकार यानाबिल। छं भिं जुइमा। छं गुगु ज्याया लागि छेँ त्वःता वल, व ज्या याकनं पूवनेमा। गणेशमानं व बुरिया बचं सिरोपर जुइमा धकाः मतिइ तयाः पलाः न्ह्याकल। थुपति च्याप्टर नं थन हे क्वचाःगु जुल। लिपा कन्हय् थ्वयां क्वय् यू चाहिँ च्याप्टर न्यनादिसँ। न्यनादीगुलिं सुभाय् दु।